कितनी देर होगी, कद की बाट देखूं, कदे भी टेम पर ना आवे। आण दे आज, मैं बताऊंगी इसने। कौन था? हट जाएगी। तने जी, के, तेरा कौन पाछा पड़ रहा है? तेरे आला सुसरा था। मेरा सुसरा? हाँ। कित से? कित के, उरे बाहर ना था, फिर मगर देखता देखता आया सूं। कितनी देर होगी? तेरा फोन मिला था। फोन कड़ै तेरा? फोन हाथ में राखूं के, शक हो जागा नी तो, भीतर चार्ज लाग रहे है। देखिए, कदे को सा ठा ले और नंबर डिलीट मार दिए मेरा। मार दी मैं डिलीट, कोई और नाम तो फीड करा के, इतनी बेवकूफ ना हूँ। न्यू ना देखा है, कोनी आंदा वही। अच्छा, फिर बहाना के लगाओगे? नू कह दिए, कट्टे काटे ठुआने थे, या बात कही है, ठीक सै ना? ईंट पड़ी, हाँ। ईंट का बहाना ले लेंगे। ठीक सै। फिर नू बता, के कहती तू, नू जल्दी आ। ठीक कहूँ थी, कितने दिन हो गए बैठ के बतलाया ही कोनी आपां। पे बैठे ही कड़ै। ईंट पड़ी, ईंट ले ले। ये ले। मेरी बात सुन ले। के सुन ले? आड़ै नू कोनी बैठा जावे यार। ठीक सै, किमे थोड़ी बाहर ना चल, ये सारू सूर का नहीं। क्या तै? क्या तै की? और बता, कोई मिलने की जगह सै? ठीक सै, और तने के बेरा, हिसार जाण खातर घणे बहाने लाणे तू ही बैठ जाई बे, मैं तेरे का ऊपर ना पाड़ूंगा, गाम का चौंधा लाग गया मेरे। ओहो। बैठ जा। यार, मैंने कहूँ, वो कड़ै गया गंजा? गंजा खेत में जा रहा है, 2 घंटा में आओगा। अच्छा, ठीक सै। सुना? मेरे तो कर्म फूट गए, जो ऐसा कर्मा में धरे गया। तेरे वर्गा छैल छोरा मेरा कर्मा होना था। अरे मेरा चलो। एक वो काली माधो। के कर्म फूट दिए मेरे भी। एक काम करां, तू उसने छोड़ दे, मैं इसने छोड़ दूँ। हैं? यार, नो के बना है बात, किसी बात करण लाग रही है। ठीक है वो तू, कोई ना, अपना काम न्यू ए चलण लाग रहे, के जरूरी है, के घणी दूर रहवां आपां, नेड़े नेड़े तो घर सै। अच्छा, मेरी बात सुन। हाँ। मैंने कौन था, तू जाने की कहती? मैंने ही बताई थी तेरे ते। भूल गया सै तावला? आ गई वा। आ ली के? हाँ। ये तो ठीक सै। कती ये जवान हो रही है। हैं? देख ले, कदे तो छोटी सी होया करदी, गिणे दिना में इतनी बड़ी होगी। ले बता, मेरा बाप, सुन ली ना अपनी, मेरा बाप का और खर्चा आ गया। क्या था खर्चा, क्या था, क्या मारा, मैं तो छोरा करवा दिया उसके। फिर के रुपये कोन लगदे? वो सरकारी नौकरी लायक रहा सै, उन ना तो मतलब वो चाहिए गरीब घर की छोरी। अच्छा। कोई ना, इब्बे तो साल भर कोनी करदे। के क्या होता बता? नुए कहूँ था मैं तो, आगे ये देख, रोज रोज उरा तो तू पिटवाने वाला काम कर रही है, बाहर ना चल लिया करांगे। ठीक सै, चल लांगे बाहर। के दुआ के लिया होगा? तन्ने दुआना मेरे ती, ठीक सै, घणा खर्चा कर लिया मैंने तो, तेरे रिचार्ज ती मैं करूँ हूँ। मैं दुआ के लियाऊंगी? तू कह थी, तन्ने जो किमे चाहिए, आधी रात ने टोक लिए। के बात? रुपया का टोटा आ रहा है? रुपये तन्ने ही बेरा है, उसका कोनी बेरा यार, हैं? घर ना कितना खर्चा रहा है। फिर के बात होगी? मने भी घर चलाना होगा, किसी बात करे? चल, दिन चलना ही भीतर कने। आ जा। और खामखा देख लेगा। ममता, के करे सै? ए माँ, के करूँ हूँ? पाँच सात मिर्च सी लाग रही थी, सही कोनी, कौन तोड़ ली क्या? वे तो मन्ने तोड़ ली थी। अच्छा। रोटी खांदी आनी तेरा बाबू मांगा था। जिद। कोई नहीं। सब दिन काम काम का लागी रह। न्यू बता, थोड़ा बहुत हूँ टिंगर कानी भी ध्यान दे लिया कर। ओहो माँ, वो के टाबर सै? अच्छा काम पे बिक जे है, आ जे है, खा के रोटी सो जे है, हांड आवे, और के चाहिए? बस। हैं? मैं न्यू कहूँ, माणस ने डगमगांदा देर ना लगाया करे सै। घर आला सै तेरा, तो ज्यादा समझाण लाग रही सूं। माँ, विश्वास बहुत बड़ी चीज होवे है, ठीक सै? अर मन्ने थारे बेटा पे विश्वास है। Our new तो है ना, चाहे माणस के डिंग डिंग पे पहरेदारी करी जाओ, जब उसने हाथ में को लिकड़ना होगा तो माँ लिकड़ेगा। इस बात का तो मन्ने भी बेरा सै, फिर भी मैं के कहना चाहूँ, वो बात तो तू समझ ही गई। माँ, मेरे ना समझ में आंती, ठीक सै? अर के थम भी उल्टी सीधी बात लेके बैठ गए। तन्ने ये उल्टी सीधी बात लागे सै, फिर मैं जो कहूँ तेरे भलाई खातर कहण लाग रही हूँ, अर मन्ने किमे दिखण लाग रहा, मैं जब कहण लाग रही हूँ बेटा। चल कोई बात कोन्या, मैं बात करूंगी दिखा उससे, ठीक सै? हर काम का तो न्यू हाँ, वारी सवेरी न्यू ही बनता रहेगा, काम तो मैं ही बतेरी करना। ठीक? क्यों माँ, सारी उम्र होगी थमने करदे करदे, इब के करिए जाओगे? तो फिर भी इबे हाड गोड्डे चाल्लै सैं, इबे बूढ़ी कोनी हो रही मैं, ठीक सै? इबे तो एक बार रेस में भी नाम लिखा देगी ना, तो भी जीत के आऊंगी। कोई बात ना, न्यू तो मन्नै बेरा सै। फिर न्यू करिए, एक तो ये तुलसी नै है ना, निन्नै बांध देंगे, वो नाल धरया होगा, वो दे दिए मन्नै। देखिए, सारा ये फैल गई, अर ये तो घणी जाम आई। घणी फूट गई। कोई ना, अच्छी सै, हरियाली हो रही है। हरियाली तो अच्छी हो सै। अर वो तुलसी हो भी अच्छी है सै, हैं? फिर भी न्यू है, घणी फैल गई किमे, मौसम इसा हो रहा है, भी हो रहा होगा ना, टमटम। अर देखिए, न्यारी रौनक सी हरियाली। बूंदां का तो न्यारा ए फर्क होया करै सै। बूंदां के पाछै हरियाली चोखी हो जे है, है ना? हैं? अरे ये लतड़े लतड़े बरण के पहर लिया कर, के कोनी तेरे पे? ये फीके फीके रंग मन्नै कोनी सुथरे लागै। ए माँ, मन्नै सुथरे लागै हैं, इसा ए तो मेरा आपका रंग हो गया। अरे इसे फिर मैं गहरे गहरे रंग के सूट पहर ल्यूं, हैं? क्या तो, के कहना चाहो तू? हाँ, और सांवली सै। और मैं सुथरी सूं। आज पाछै नहीं कह देगी। सुन गई, कोई जरूरत कोनी अपणा आप नै काली कहण की। भतेरी सुथरी सै, मन्नै तो घणी सुथरी लागै है। और वे रंग के सूट ल्याई थी, तेज रंग के, वे पहरा कर, मन्नै तो ना और सुथरी लागेगी। ओ, तेरा बेटा तो न्यू कहै है, भला काली करमां में धरी थी, मेरा तो नाश हो गया। कहण दे उसनै तो, ठीक, वो ऊपरले मन तै कहवै सै। ठीक सै, कोई बात ना। और मैं बात कहूँ ना, उसका ध्यान कर लिए बेटा थोड़ा सा। ए माँ, ठीक सै। मैं घालूंगी मैं पाणी तो, और तू मेरे खातर चाय की घूंट बणा दे। आहो। ये ड्रम में पाणी घाल्या था कोनी? घाल रख्या है। देख, गेर रहा था यो सुखाण खातर, जिन्ने इकट्ठा ही गेर रख्या सै, न्यू कोनी इसनै दाऊं सुखा द्यां। के करे ही पल्लड़ का? के करूँ सूं, यो सुखाया था और इकट्ठा ही गेर दिया, इसी औलाद सै म्हारी तो। क्यों, उसनै दाऊं लगा के तह करवावै इसकी। ए, लाकड़ी भेज दी, ठा के भीतर कोन धरी जां के तेरे तै? या एक लाकड़ी सै जो मैं ठा के भीतर धर आऊं, और 70 काम सैं मन्नै। तो या एक दिन खातर ल्या राखी सै के, खामखा सारी साल का सुख हो जाएगा, जिद कट्ठी ली थी। तो ये पाड़नी भी सै, न्यू कोई ना जलाऊं। ये सारे काम मेरे बांध राखे सैं के, वो छोरा कन भी पड़वा के धरवा सकै सै तू, के करे सै वो? उसका पैर टिकै सै घर में, हैं? वो भी कोई है घर में को पावै ना, कह दूं काम की तो न्यू कहेगा, बस इब आया, और फिर शांत आई घर में। अरे म्हारा सुसरा कोई म्हारे वोटां में खड़्या हो रह्या सै, सरपंच म्हारा ना, नगर परिषद म्हारा ना, एमएलए म्हारा ना, क्यां खातर हांडै भाई वो? वो तो उसनै पूछ लियो, मन्नै के पूछण लाग रहे हो, मैं के उसनै न्यू कहूं, जा बेटा, चल्या जा बाहर नै। छोरा बराबर का हो जा ना, जिद बाप उसतै सवाल जवाब नहीं करे करे सै, तन्नै बेरा सै, फिर छो मान दियानी बार को लागेगी, माँ तो बुला के पूछ ले, बेरा तो पटै जाकड़ सै। वो ओड्डे के बालक सै गोदियां आला, जा उसनै बुला के पूछ लूंगी, मन्नै बता देगा वो। बात या है, तन्नै तो सीधे मेरी बंधवाणी सै, खुद ना कहिए किमे भी। हे भगवान, मैं सिर फोड़ूं इब उसका। अरे, मैं कद तन्नै न्यू कहूं सूं, तू लाठी ठा के खड़ी हो जा, उसका सिर म्ह मारे। उसनै पूछ तो सकै, बेटा, कड़ै जा सै, कड़ै आवै सै, घर आळा कामां का ध्यान कर ले। मन्नै मिलै ना, के तो वो बाहर ना लिकड़दा पावैगा। और थम ए न्यू कह दे हो, बाहर जांदे ना टोक्या ना कर। बोलूं तो मरगी, ना बोलूं तो भी मरगी। एक बात सै, रह तो गई बावळा की बावळी है। अरे मैं तो न्यू कह्या करूं, कोई काम सर जांदा हो आदमी जिद कोन टोके करै, और बाहर जाण नै बताओ। तो मन्नै न्यू ना बेरा पाटा, थम कोड बर काम सिर जाओ हो और कोड बर बेकाम लिकड़ जाओ हो। मैं के सारी पूछूं सूं थमनै? मेरे गेली तो बहुत पटपट जबान लगाओ तू, और छोरे नै पूछण की हिम्मत कोनी। क्यों हिम्मत ना, मैं के उसतै डरूं हूँ? ठीक सै। बात थारी, तो बात तो करूंगी, थारे तै पूछूं तो गी है। यो राम भरोसिया, एक दो दिन में घर के काम निपटा ले, फिर उस बाड़ी में खोदी भी काढणी सै। हाँ, मन्नै ले जाके बिठा दे उड़ै खेत में, मेरे पै तो एक ए काम बणैगा, चाहे घर का करवा लो और चाहे खेत का। छोरा तेरा घर ही पैर कोन टेकै, इब खेत में के मजदूर लगाऊं, करणा तो आप ही नै पड़ेगा। तो सारा कोन बणै खेत आळा भी, ठीक सै, 1 किल्ला में हो तो भी कर ल्यां, और तक बो के गेर दी सारा बाड़ी है बाड़ी, उनने में बैठी रहूंगी मैं तो। वो पीसे की बचत आणी ना, वा सारी मजदूरां नै दिवा के, और फिर ऊंटड़ी बरगा मुंह करी जाइए, न्यू कहेगी किमे कोनी बच्या। हाँ, मन्नै उड़ै खेत में ही बसा दे, उड़ै ही बस लूंगी, और उड़ै करके काम उड़ै ही सो जाऊंगी, सवेरे बखत उठ के फेर लाग जाऊंगी, ये लाकड़ी फेर सुखाणी पड़ेंगी, बरड़ा के घास आड़ै। बेरा तो सै तन्नै, मेरी बेबे नजर राखी जा सारे। हाँ, ठीक सै, मैं आज मिलण आ जाऊंगी। कह दिया करो। ठीक सै, मैं पाछै करूंगी। हाँ बेबे। के करण लाग रही है? किमे नहीं, मैं तो फोन में माथा मारूं थी। सारी हाण फोन ना देख्या कर, आँख खराब हो जाएगी। ईब तो फोन ठा के ल्याई थी, चार्ज लगा राख्या था। अच्छा, न्यू बता, मन्नै वे कपड़े प्रेस करण खातर कहे थे, कर दी के? वो तो कोन करे मन्नै। हाँ, मन्नै बेरा नी, भूल गई होगी। तो लाइट कद थी भाई है, तन्नै बेरा कोनी बिजली का काम चालण लाग रहा अपणी गाल में। हाँ, बड्डमानी बन गई तू इस गाल की। सारा नी बेरा पट गया 4 दिन में तन्नै। ना, उनने वे तार चेंज करे हैं, वे प्लास्टिक आले लगाए हैं इब। वो जो उस पे मन्नै कोन बेरा, तू देख है ये काल में। ठीक है, देख आऊंगी। अपने आप कर लूंगी प्रेस। आज तो मैं बहुत खुश हूँ। के बात, के हो गया ऐसा? एक राज की बात बताऊं? हाँ। मैं नी किसे तै प्यार करूं। किसे तै मतलब, मेरे जीजे तै करती होगी। कौन करा उसतै? चौड़ा माथा आला तै, चार बाल रह रे सिर पर। फिर के बात होगी, फिर ब्याह क्यों करवाया था? ब्याह तो करवा लिया, उस टाइम तो ठीक था, मन्ने के बेरा इसा घटिया लिकड़ेगा। अच्छा। देख, मैं तेरे आगे बताई है, किसी आगे ना बताइए। पागल है के बेबे तू, मैं इसी बात किसी आगे क्यों बताऊंगी? बस, मेरे मन की बात बताना चाहूंगी मैं। अच्छा। जमाए किसा है वो, मन्ने बता तो दे। एकदम बढ़िया, हैंडसम। तो मन्ने मिलवाओगी कद? के तावला, इबे तो कई दिन रहेगी, मिलवा दूंगी। और कित रहूं थी? माँ का फोन आया था, न्यू बोली कद आओगी? माँ तो न्यू कहे जाओगी, कोई जरूरत कोनी, कई दिन रह उरे। फिर तू बात कर लिए माँ तै। कर लूंगी तो, क्यों सिर पर चढ़न ना हो रही है? फ्रेश मूड तै आई हूँ मैं, मूड खराब ना करे मेरो। अच्छा, मन्ने मूड खराब कर दिया। और के, एक बात कहूँ के, 4-5 दिन में शॉपिंग करने जाऊंगा, चल लेगी तू? मैं के करूंगी? चाल पड़िए, तन्ने भी दुआ ल्यूंगी किमे। फिर तेरे जीजा आगे थोड़ी सी भी ना बता दिए। मैं क्यों बताऊंगी बेबे, तन्ने भरोसा कोनी के मेरे ऊपर? भरोसा, जदे कहण लाग रही हूँ। आपां तीनों चालांगा, तेरे जीजा ने कह देंगा, तन्ने मैं चीज दुआ के ल्याऊं किमे। ठीक है, जीजा न्यू भी सोचेगा दोनों बेबे बेबे जा रही है। हाँ। हाँ। और के खाओगी तू ओड़े? और मैं पिज्जा खाऊंगी। पिज्जा, पिज्जा, और किमे भी बता दिया करो, सारी हाण पिज्जा, पिज्जा। फिर यो ही अच्छा लगे मन्ने। ठीक है, खुआ ल्याऊंगी चटोरी। पर देखिए, मेरे हाथ की नस दिखे हैं। तो किमे खावे तो है कोनी, दूध घी। के करण लाग रही इसमें? इस टाइम बड़ी रह कर। बड़न ने कैसे है, बड़ के बैठ गई मैं। के बात है? क्यूकर ढीले हो रहे हो? ढीला क्या तो हूँ था। और? खेत में तो आया सूं। के बेरा, वो तो नू रहा है जणु मुकदमा लड़ के आया हो। तेरी तो ना सारी हाण ये बात रहनी। रोटी घाल ले, भूख लाग रही है। बस, घरां बड़्या, भूख लग रही है, रोटी घाल दे, खेत में जाना है। लत्ते काढ दे, नहाऊंगा, फलाने ते मिल के आना है। अरे माणस किसी टाइम घरां भी शांति ते टिक्या करे। यार, घर ना रहना तो लाग रहा हूँ, इब और किते बैठा हूँ, तेरे धोरे बैठा हूँ। बेरा नी, मन्ने तो शक सा होण लग गया। क्या कहा? घरां नजर कोनी, आजकल बाहर निगाह रहण लग गई। तेरा रैपटा ऐसा मारूंगा। क्यों मारेगा? बकवास ना करे। साचली कह दी, आंख मां आंगली दे दी। बेरा है मन्ने। किसने कही ये बातें? मैं कहूँ हूँ, और कौन कहवे था? कहूँ हूँ। बता दी तेरे ते या बात, इब तो कह दिया, आगे ना कह दिए। फिर घरां तेरा कती ये भी ध्यान कोनी भाई, किस टाइम बड़ना है, किस टाइम जाना है, घरां तेरी लुगाई सै, के माँ बाप सै, किससे तो कोई मतलब कोन्या के। तो तन्ने इस बात का बेरा है ना, आदमी ने 70 काम हो है, समझ गई? वारी सवेरे तो चाली जाया करे, अगर नौकरी लाग रहा हो ना, तो उस आदमी का टाइम होया करे, इस टाइम पे आओगा, इस टाइम पे जाओगा। 70 में तो कितने काम कर खाए, सच्ची सच्ची बताइए। देख ममता, मैं मजाक का मूड में नहीं हूँ। तू मजाक के मूड में रहो कद हो? भूख लाग रही है यार। रहो कद हो मजाक के मूड में? ठीक सै, तेरी तो ये बकवास चाली जाए। मैं तो नू सोची जाऊं, ले काम हो गया घर का, इब घर आके बड़ेगा, थोड़ी बहुत देर हांसा बोल लांगे, हैं, खुशी तो रवे, हैं। तो ये खुशी वाली बात सै? आदमी का ना दिमाग खराब हो तो हो जाए। किस तै मिल का है, नू करया है, फलाना। मिलण का मन्ने नाम भी ना लिया, ठीक सै, घणा आडा दिमाग मत चला। तो फिर वे बात होगी तेरी, और किसी के चक्कर में रहे है। छिड़के तो नू लगे है, जण तो जो कहूँ वो साची हो। ठीक सै, बकवास ना कर, जा, खड़ी हो ले, बता दी तेरे ते, थोड़ी ये कम रखा कर ध्यान इस तरह की बातां का। ठीक सै के? बोलण लाग रही फालतू। इस आदमी ने किमे कह लियो, न्यू कही थी, एक कट्टे भीतर धर दे। बता। इनके गेल के बतलाण लाग रही सै? के करूँ चाची, और किस गेल बतलाऊं? बतलाण की तो बात छोड़, मैं न्यू कहूँ थी, बेबे किमे काम हो ना, तो और किसे बालक पर करवा लिया कर, म्हारे राहुल ने ना कहा कर काम की। के बात चाची, इसा क्यों बोलण लाग रही है तू? अपना प्लाट एक जगह है, कोई काम पड़ जाए तो बुला लियो मैं। तम कोनी बुलांदे के उसने? न्यू को थम कोनी बुलांदे के उसने? ममता मतलब, म्हारे आला ने बुलाण लाग रही। कोई काम पड़ जाए जद। मेरी बात सुन चंपा, म्हारा बहू सै जमा भोली, वा कद्दे किसे बाहर का माणस नै काम की कोनी कहवै। ठीक सै? अच्छा। कोई बात नहीं चाची, तू तो खामखा ए बड़बड़ाण लाग रही है। वो तो मन्नै एक दिन न्यू ए बुला लिया, वो गोबर ज्यादा घाल राख्या था, मखा चुकवा दे देवर, और कोई बात थोड़ी थी। ओ, रहण दे, सारे लत्ते उसके गोबर के भरे थे, म्हारा घरां खड़्या जूत बाज्या सै। फिर बेसुरा है वो, खुद तो भर लिए होगे उसने, ए भगवान। मन्नै भर दिए के उसके? काम भी करवा लिया और बेसुरा भी वो हो गया। तू तो बहुत स्याणी बेबे। ठीक है, तन्नै घणा वो लाग्गै नी, तो मैं टाल कर दूंगी बुलाण की। मन्नै के बेरा किमे थारा न्यू ए दिमाग में चाल रहा है। बता, भलाई का तो जमाना ए कोनी। इसमें दो घड़ी आ जाए तो के बड़ी बात होगी? तो इसमें भलाई की कौन सी बात होगी, हैं? भला हुंदा होगा तेरा, ठीक सै? हमनै म्हारा ढूंढ बसाणा है, उजाड़ना कोनी। मेरे बहू तो इसी ए सै, उसका लेखा तो कित्ते जाओ, कित्ते आओ, कोई फर्क ना पड़े। फिर मैं है ना, आंख्यां देखी माखी कोनी खाया करूं। इसका मतलब तू के कहना चाह, मैं गलत हूँ, गलत बुलाऊं उसनै मैं? मन्नै कोनी बेरा, पर मन्नै जो बात कह दी ना, वा है ना, आड़ै दिमाग में धर लिए। मैं तो दिमाग में धर ल्यूंगी, लेकिन या गलतफहमी है नी, या दिमाग तै काढ के बगा दे। मेरे भी आदमी है और झोटा बरगा है। मन्नै उस बात तै कोई मतलब कोनी, ठीक सै? मन्नै इतनी उम्र खा राखी है और इतना तजुर्बा तो मन्नै सै, तो कौन किसनै क्या खातर बुलावै सै। बस रहण दे चाची, तू सरासर नी इल्जाम लगाण लाग रही है, कहण कोन लाग रही। अर या बात तेरी गलत है। जे मैं थारी बहू के बारे में किमे कहूँ तो किसा लगेगा तन्नै? कह के दिखा, एक मारूंगी धरती चाटेगी, कदे स्याणी बनती हो। अर या बात जे मैं कहूँ तन्नै भी एक मारूंगी जाओगी भाजी, फिर के बनेगी तेरे गेल? हाँ तो कह के देख नै। तू कहण जोगी होगी जब कहवेगी मन्नै। कहण जोगी हूँ, अपनी जगह बिल्कुल साफ हूँ। वा गलतफहमी थारै है, मेरै कोनी। ये तो नाई आले बाल सै, आगे आ जाया करै सै। फिर कह दी नै, आइंदा मेरे छोरे नै बुला नहीं लेगी, ठीक है? मैं तो बढ़िया नहीं बुलाऊं, के अचार घलवाणा है, के उर का परा है वो? मेरे खातर है ना, चांद का टुकड़ा है। ठीक है। सारां के आप आपके चांद के टुकड़े हो है। हाँ, कोई किसे नै बुरा कोनी लागता। ये तो तन्नै बुरा लाग्गै सै ना, तो क्यों बुलाया करे फिर? क्या खातर बुलावै है? कद बुलाऊं मैं? वो तो टिप्पा था ओड़ै कर, मैंने जद न्यू कह दिया भी मन्नै गोबर चुका दे। अरे एक दिन कट्टे सरकवाए थे, बस। धीरे धीरे आप पे काढ दिया होगी सारी बातां नै, के के काम करवाया था। मेरी बात सुन, घरां में किमे काम कोन करवाण दे मेरे छोरे पे, अर बता दी सै तन्नै। अर यो कूड़ा आड़ै काढ काढ गेर दिया, के बात है? तो बारणा का बारणा लाग्गै, थोड़े म्हारै गेरेगी। म्हारा बारणा है उर लग तो, तेरा बारणा थोड़ी है। तो तेरा बाप नै कोन दे राख्या यो, ठीक सै, याद म्हारी साड़ै। ठा ल्यूंगी तो, ठा ल्यूंगी तो। है। तू उड़ै की बजाय अड़ै नै कोन गेर दी नै? अड़ै कट्टे पड़े थे, और तेरे बेटे नै कही थी, ठा ले, कोनी ठांदा वो भी। हाँ, बेटा क्यों ठावै था? तन्नै तो म्हारला दिखण लाग रहा, वो ठा ले जाएगा। कोनी ठवांदी। बिन पीसा का नौकर ला रखा सै। आपे ठा लेंगे हम तो। अरे ये बात है नी, तो आइन दिन पाछे मैं तो उसके गेला बोलदी ए कोनी, मन्नै बुराई कोनी लेणी बेमतलब की। फिर फायदा में रहोगी ना, बोलेगी तो, ना तो किमे ले रहेगी। ना, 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 मन्नै जरूरत कोनी, मेरा आदमी है घर नै। आदमी के कोनी म्हारै घर नै? थारा सब किमे होगा, ठीक सै। फिर थारा कोनी होगा। रहा कर, अच्छी लाग्गै है। मैं तो हिसाब से रही हूँ, तन्नै चाह पाणी पीणी है तो पी ले। ए, पी राखी सै चाह पाणी, तू चाह पाणी प्याओगी मन्नै, काम कोनी करदी तू चाह पाणी आली। बस रहण दे चाची। अरे एक तो इज्जत करूं और ऊपर तै तू तो नासां नै फुला रही है। रहण दे नै इज्जत है, भाईचारा में रहणा हंसी खेल कोनी, सुधर जा। सुधर रही हूँ। किसने बता दी इसती, मैं बुलाऊं उसने, किसी ने जरूर देखी होगी, जिसने भी बताई है नी, उसने मैं बताऊंगी। पर उसने आण यार, मन्नै तो कसो तो डर लाग्गै है। कित्ते कोनी आवे, घेर में जा रहे हैं। अरे, उस चौड़ा माथा लगा, बेरा कोनी मन्नै। ठीक सै। फिर के कहोगा? फिर थोड़ी उरली कानी हो ले, करंट मारूं हूँ मैं। ले। हाँ, न्यू बैठ जाए, बात करे है तो इब सुसरा मरांगे तो मरांगे न्यू भी। इब डर कोन लगदा। डर क्या तो लागेगा यार। इब तो कहा था मन्नै डर लाग गया, बोले कोई आ जाएगा। नहीं, इसी किमे बात कोनी। देख यार, न्यू है, मान ले बदनाम हो जाऊंगा ना, तो कुंवारा न्यू हूँ मैं। हाँ, या भी है। और फिर कोई तेरा ब्याह भी कोन करे मेरे सिवा। मतलब मैं तो करूँगी। हाँ, वैसे तो कदे तन्नै और कोई पटा राख्या, बता दी बे। पागल है के, मैं लॉयल हूँ तेरे खातर जमा। है? हाँ। ठीक सै तो फिर। मेरा फोन चेक कर लीजिए, मैं किसी छोरे से बात। सारे कानी आले बाल थोड़े इसे लागे, वो विश्वास ना होता मन्नै। रहण दे बस, तन्नै यही बात आवे करनी। तो सही कहूँ यार। फिर तू मन्नै किते घुमा के कोन ल्यांदा? कि चल ये बता। पार्क पुर्क में किते। पार्क में ही बस? अरे मैं तो न्यू सोचूंगा, दोनों जने ब्याह कर लिया, किते मनाली या फिर गोवा, गोवा का चला रहा। ब्याह, मन्नै डर लागे कदे। मेरी बात सुन, तू सै चौड़ा माथा आला की साली। फिर? ठीक सै, तो अपना तो ब्याह हो ही सके है यार। सही कह सै, तू इसके गाम का हो गया और मैं हो जा, मैं बात कर लूंगी म्हारे घर में। तो ब्याह तो देख करना ही पड़ेगा यार, क्योंकि मैं तो तेरे बिना रह नहीं मैं मेरे बेबे तै बात कर लूंगी। नहीं, पागल है के? तो तू आओ सीधा अपना घर क्यां तै बात करे। अर ना तो आप बात कर ले, के जरूरी सै, यो सही है। एक बार पूछना तो पड़ेगा, के बेरा मान जावे। रहण दे ना, हो रहा है, वाए बात सै। के बेरा कद ये करा, आपां तो महीना 20 दिन में कर लेंगे। ना, मेरी बेबे बतावै थी न्यू बोली, मैं तो किसी तै प्यार करूँ हूँ, और फिर मन्ने कही भी थी, मन्ने मिलवाओगी के बेबे? फिर न्यू बोली, इब्बे के तावल सै, मैं शॉपिंग करने जाऊंगी 2 दिन बाद उसके गेला। और मेरी बात सुनो, मैं ना मिलूँ किसे तै भी। क्यों? हैं, मन्ने, अर खास कर तेरी बेबे तै तो मन्ने मिलना है, मन्ने बेरा है कितनी छोली सै वा तेरी बाहण। किम्मे कोनी कहवे वा सारी। हाँ, उसके गेली रोज लड़ी जा सै। फिर उस गेल लड़े। ना, उसकी बात तेनू ना बेरा ना, अनपढ़ ठूठ सै वा निरी। हमने पढ़ाई बुढ़ाई कोनी की। पढ़ रही सूं मैं। दो चार जमात भेज दे, उसकी कहूँ हूँ। वा पढ़ी ए कोनी, न्यू बोली मैं कोनी जानदी। तो गलत बात सै ना यार ये तो। ठीक सै, आपां ने के मतलब सै न्यू भी। अर सुन, जल्दी तकाजा कर ली इस चीज का। अर कद जाई थारा घरां? इब्बे कोनी जांदी। मैं तो है ना तेरे तै यार ओड़े ही मिलण आ जाऊँ, ब्याणी कोनी अपने किते। रहण दे, आ जाएगा। ब्याणी कित जाऊंगी मैं? और कित जाएगी तू? लंदन जाएगी? हिसार में आइए मिलण। हिसार आ जाऊंगा तो किमे बात कोनी फिर। हाँ, आपके गाम का नाम लेवे ब्याणी। अरे तो फिर न्यू मतलब ओड़ा बढ़िया चीज है, ये भी इतना हिसार ना जानता भी कोनी ना। मैं तो जानूंगी, मन्ने बेरा है सारा सौदा। तू पहला कद गई है? हांडी जाके? फिर कॉलेज में कोनी जांदी मैं, सारा बेरा है। ठीक सै, जाऊंगी मैं। ठीक सै, जा, वा भी आ जाएगी कदे, फिर वा न्यू पूछा, यो क्यों आया सा, क्यां तै बैठा है? ठीक है। थोड़ा ही मिलाया कर तू। क्यों? पूरा तो पाछे मिलावांगे ना पर। ठीक। ठीक सै, जाऊँ मैं। जी तो कोनी करता यार। फिर बैठ जा। ना, फिर वो आ जाएगा, जाऊँ? ठीक सै, जा। जी करे तेरा? क्यां का? यार, मतलब, मन्ने भेजने का। साफ सफाई करे है, किसे की बाट देखे है? राम राम राम। राम राम। मैं न्यू कहूँ था, यो चौतरा देख, पाट गया चौगरदे है नी, पीपल की न्यू चौतरा भी। यो पीपल से कोनी पाट रहा, तमी बैठ बैठ पाट दिया। तो ताऊ बैठा भी ना गए। हाँ, तो इसका लिपाई करवाओ। लिप मैं जिते देखूं था, मैं कड़ तो पाट रहा है, के हो रहा है, के कोनी हो रहा। अच्छा। आज तेरी टोली कड़ गई? टोली? एक बात बताऊं? तो मैं कड़े टोली में रहूं? मन्ने सारी बातां बेरा सै। कौन कौन बैठो सो, के विचार सै थारे, वो आज राहुल कोनी आया? आ तो कोनी आया, तो मैं तो रहा। आ गया ना बातां, आज जे कोनी आया होगा, आओ तो सै ना, कट्ठे बैठो सो ना। कट्ठे तो मामे तो बालकपन के साथी हाँ, कट्ठे बैठांगे और ना कोई इसी बात आपने तकलीफ। बैठ जा, तो मैं तेरे धोरे जिद्दे आ, बैठ जा। मन्ने न्यू बता बेटा, यो छोरा सै, घर ही पैर टेकन है, कोई बात पूछूं तो यो जवाब देना है। के चाल रहा है इसका सिस्टम, के बता दे। तो वो घुमा फिरा के बात क्यों करो तमे? सिस्टम के चल रहा? अरे घुमा फिरा की बात कोन करूं मैं, पर तेरी ताई तो मेरा मैं पड़ी जा सै, तू छोरन कोन का, मैं तेरी ताई का मैं पड़ी जा सूं, तू छोरन कोन का। भाई, 24 घंटे का रोला हो गया घरी। जै कोई बात सै तो बता दियो, यो कड़े उठे बैठे सै, के चाल रहा सै इसके दिमाग में, ना पढ़ाई करे ढंग ते। ताऊ, देखो, म्हारा तो देख बालकपन का साथ सै, बैठा उठा हाँ। इब थारे घर आली बात ही मन्ने के बेरा, अर मैं अरे तो मैं न्यू ही तो पूछूं सूं, टाबरपण तै कट्ठे उठो बैठो हो, एक सोड़ में सोवो सो तमी। भाई बता दे कोई बात सै। ताऊ तो धक्का करण लाग रहा मेरे गैल। अरे धक्कन मैं तने कोई बोझ की गठड़ी ठुआ दी, कोई बात है तो पूछूं सूं। तू न्यू बता, गलत राह चालदा हो, उसने संभाल लिया, तो तेरी भी उठ बैठ रह जा, म्हारा घर बस्या रह जा, इसमें धक्का आली कौन सी बात सै? बात तो ठीक सै ताऊ थारी, फिर मेरे सिर के ऊपर को जाओ। तेरे सिर के ऊपर गया? अरे राह चालदे आदमी भी न्यू सोचते होंगे, यो ताऊ इसने इतनी देर होगी, पूछ दिया नहीं, यो बता की कौन देर लग रहा। सिर पर का जाने की बात कोनी बेटा, बात सै उसी बता दे। तू मन्ने न्यू बता, मैं तेरे बाबू पर का कोनी? तो बाप पे समान हो जिदे तो मन्ने। तो भाई तन्ने तेरे बाबू की सूं लगा दे, तू मन्ने न्यू बता दे, कहानी की सै और यो क्यूकर सै? कड़े जा सै, कड़े आवे सै। देख ताऊ, इब जब नाता ए बाप का आ गया तो इब न्यू है, तड़के दोस्ती पर कलंक भी नहीं होणा चाहिए इस चीज का। अरे मैं किसे ने कोनी बताऊं, कोनी कहूं उस राहुल ताई भी किमे। ताऊ ठीक राही पे कोन्या चल रहा वो। अरे वा तो मन्ने दिखे सै, वा राही तो बता कौन सी गलत पकड़ रहा सै यो, किमे समाधान करां। समाधान तो ताऊ देख, मन्ने न्यू बता दिया, ठीक राही पे चल नहीं रहा वो, अच्छे काम है कोनी। इब तै बाप समान है, और कोई हो तो उसके आगे फोड़ के बता दियो, मन्ने तो बतांदे ने भी शर्म आवे। बाकी अच्छा रे, मेरे जचे तो थी, किमे न किमे गुल तो खिलाओगे। फिर इब ताई तो भरया भरम था, इब तै दाऊं तसल्ली कर दी। कोई ना बेटा, तेरी मान लिया, इसमें भी बड़ाई ए सै, तै न्यू तो बता दी गलत चल रहा सै, इब तो पक्की उसकी गेल कर ल्यूंगा मैं, दाऊं तसल्ली पाड़ के छोड़ूंगा। ताऊ, बात बड़ाई की कोनी, मैं तो सोचूं था भाई घर में कलेश ना हो, भाई बालक तू छोड़, यो कलेश तो मैं सुलट ल्यूंगा। करे दिया करे। यो कलेश मैं सुलट ल्यूंगा, मेरे धोळे आ रहे सैं, ये गाम में कोनी आ रहे, उम्र खा के आ रहे सैं। अर मेरी बात सुन ले इब, उठे बैठा है ना, उसने कोनी, तू बाप समान समझे तो तन्ने भी न्यू कहूं, उन तो गलती कर दी, तू कोई गलत संगत ना पकड़िए। ताऊ, मन्ने तो बहुत समझाया बातें बातें। अरे उसने समझाण ने रहण दे, तन्ने समझाऊं सूं। अरे एक बात बताऊं तन्ने, माँ बाप कितनी उम्मीद तै बालक ने पाले सैं। देख, छोटा सा पालन लागे, वो न्यू पाले सैं, बुढ़ापा में सहारा बना। और तम ही बुढ़ापा में दुख दोगे, तो न्यू बता, म्हारा पालन का के फायदा सै? ताऊ, थारी बात बिल्कुल जायज है। फिर करां के, चणा के घुण पिसा करे। घुण जमा कोनी पिसेगा। एक तो इस पीपल तले की बैठक छोड़ो, टेम लागे ना जी पढ़े करो, और नहीं तो बड़े बुढ़िया धोरे बैठे करो। कोई बात बताओगे ना तो समझदारी की बताओगे, और कट्ठे एक सिहाण में एकड़े बैठोगे ना तो अच्छी चीज तो सीखो कोनी, अड़बादे सीखोगे। ये मैं क्या करूँ ना, इस पीपल का तो इसा सहारा पै रहा है। उसने आड़े नहीं बोल्या, नहीं सेवा कर दिया, you new कर दिया। यो सहारा है तो लेके बैठेगा, न्यू करे। इब आड़े मैं देखूं को देर बाट, राहुल आओगा तो उसने मैं आप ले जाऊंगा। और तू घर ही जाके कह तो पढ़ ले, और कह कोई घर का काम कर, घर क्यां ने भी अच्छा लगेगा। ये पीपल तले बैठा, दूसरे ने भी भुंडा लागे, तू घर ही जा। ठीक है ताऊ। ताऊ की तो मानोगे तो बसे जाओगे, नहीं यो पीपल पकड़ लिया, लोग की झूठी बीड़ी चुग के और पींदे होगे तामी उरे। ओहो, इतना काम हो जाए, थक ही जाऊं मैं तो। या भी देख, बैठक में ही फोन छोड़ राखे, कोई ले जे तो। पागल है छोरी भी। राहुल की फोटो या इसका दो रखी हूँ। पूजा ए। हाँ बेबे। उरै आइए। हाँ। या किसकी फोटो लगा रही है? या उसे की तो है जिसके बारे में मैंने तेरे ताई बताई थी। अच्छा, जिस छोरा का तू जिक्र करया करे। हाँ, जिससे मैं प्यार करूँ। यो छोरा है वो? हाँ, यो है। छोरा तो सुथरा है। तेरी कद मुलाकात हुई इसके गेले? जब तै आड़े आई हूँ। अच्छा। मैंने सोचा के रा पहले नंबर हो तेरे धोरे। ना, पहले कोनी थे बेबे, और मैं उसतै आज मिलण भी जाऊंगी, तन्ने बेरा है ना? हाँ, हाँ, तू बतावे थी मिलण जाऊं। फिर न्यू कोनी बेरा था इससे मिलण जावे। अच्छा, हाँ, इसे तो जाऊंगी। और बेबे, इसने तो नू कहा था, तेरी बेबे ने ना बताइए। ए बावली, मैं के किसे ने बताऊं? मैंने कही थी, मेरे बेबे किसी ने कोनी बतावे, मेरे बेबे। मैं तने बताई, जिस तरियां तै मन्ने बता दी। हाँ। आपां किसे ने किमे कोनी बतावां। ठीक है। बता, कित मिलण जावे है? उरे है, वो पार्क कोनी है अपने, यो आड़े मंदिर धोरे जाके। हाँ, हाँ, वो बड़ा सारा। उसमें। ठीक है, अच्छी बात है, मिल आइए। न्यू आपस में मिलोगे, जद किमे बेरा पटेगा, हाँ। परख होगी। बिल्कुल। कुंवारा तो होगा यो। हाँ, कुंवारा नू कहो था, ब्याह करांगे, आप ही थारे घरां बात कर लिए, न्यू बोले अगर घर के ना माने ने, तो आप भाज के ब्याह कर लेंगे। सही है। यो काम बहुत बढ़िया बताया तने। ब्याह तो नहीं, अपनी मर्जी तै करना चाहिए। माँ बाप कर दे, उए जिंदगी खत्म हो जाए। ये देख ले, माँ बाबू ने मेरे इसके गेल रांद काट दी। कदे विचार मिले हमारी। ठीक है सै बेबे तू, लेकिन मैं तो इससे ते ब्याह करवाऊंगी। कोई दिक्कत कोनी। हाँ। कै बजे का टाइम दे रखे है? उस ताई मैं बस इब जाऊंगी, 20 एक मिनट में लिकड़ूं। ठीक है, कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, खाना में के बनाऊं शाम ने? कुछ भी बना लिए। क्या खा के आओगी बाहर? बाहर तो खाऊंगी। बस फिर उरे खाण की तन्ने के जरूरत है, फिर तो मेरी पसंद की सब्जी बनाऊंगी आज। ठीक सै, तेरे पसंद की बना। और बेबे, जीजा ने ना बता दिए किमे। मैं क्यों बताऊंगी? मैं न्यू कह दूंगी, आपकी फ्रेंड ते मिलण गई। हाँ, न्यू कह दिए। और घणी सहेली बन रही है तेरी तो। माँ का फोन आवे ना जब तू संभाल ली, ठीक है? कदे मेरे संभाल ल्यूंगी, न्यू के तू सारी रात बाहर रहोगी, घंटा 2 घंटा में आ जाएगी। आजा, फिर भी बाहर हो जाएगी, तावली आइए। ठीक सै। यार, तू बोलती क्यां तै कोनी? बोलण तो लाग रही। ठीक सै बे। कित चालना है? कित कित चालेगा? ठीक है, झूले तो। यार पूजा, नू बता दे ना, कित चालेगी, कितनी देर होगी? जित ले चालेगा, ओड़े ही चाल पड़ूंगी। बोल, कित चालना है? के हो गया? आ क्यां तै मसला है? तू टेंशन में हो गया? अच्छा, उरे खड़ी के। के हो गया? कुंवारा छोरा, तेरा तो ब्याह ही ना हो रहा। जी, मेरे के कर लियो सेटिंग। ना। हाँ, मेरे में के कमी है? चालां आपां किते। ना। पूजा। के पूजा? इसने तो जानता ही कोनी होगा। हाँ। कौन है या? मैं कौन हूँ? ना, इसी किमे बात कोनी ममता। या कौन है फिर? माँ। हाँ, माँ। पिछाण ली के? घर नहीं आऊँ था मैं। बाबू भी थे। बाबू, अच्छा, बाबू। हट के ब्याह दियो इसने, ब्याह ना हो रहा इसका, कुंवारा है यो। ना, किसी बावली बात करण लाग। और किमे बात होणी रह रही है, वा भी इब्बे बता दे। कोई कसर तो रही कोनी, रिश्ते तार तार करण में है ना, तन्ने कती भी शर्म लिहाज ना आई। डूब के मर जा किते पाणी पांदा हो तो। ना ममता, किमे बात कोनी। चल आपां घर ने चल लेंगे। पर मैं कित जाऊंगी? इतने इतने बड़े सपने दिखाए तन्ने। ये क्या है? किमे बात कोनी? हैं? ये कौन है ये रे? हैं? तीन तीन बहू है इसकी। ए, डट जा तू तो। क्यों? सै बोलण जोगी? शर्म कोनी आंदी के तेरे? बोलण जोगा तो तेरा बेटा कोनी। ए, यो तो मर्द माणस है कम तो कम। और तू तो सोच लेंदी, क्यों किसे के ढूंढ उजाड़न लाग रही है? मैं क्यों ढूंढ? अरे, मैं तो न्यू सुनी थी, आजकल ये छोरी खराब हो सै, दो दो तीन तीन आदमी पाओ। अरे तेरे दो दो तीन तीन लुगाई, तन्ने जमा ही शर्म कोनी आई, हैं? इतने में के असर हो बाबू इसका, हैं? और मन्ने तो न्यू शर्म आवे, बोले मेरा तो ब्याह ही ना हो रहा। पूजा, मैं तेरे गेल्या भाज के ब्याह कर लूंगा। क्यों बेइज्जती करवा रही? घरां चल घरां। मैं इसी मारूंगी कूणी जचा के ने, ये झूले में को पारो पार जाएगा। उस घर में तो जगह कोनी। कोई बात ना देवर, चिंता ना करे, मेरे गेले चालिए। के बोलण लाग रही है चंपा तू? तू इसने लेके जाओगी तो मैं कित जाऊंगी? तामे नू करो, डाकण बरगे मुंह आली हो, दोनों की दोनों आरा मशीन पर कटवा ल्याओ इसने, और मैं खा जू गोली। पर तेरी किते ठोड़ कोनी, बेबे। बोलण ना मर रहा है। तो हमने कहण लाग रही, तेरे आदमी ने काबू कर ले। डट जा। क्यों? तेरे भी सारा सौदा है, क्यों मरदी हांडै लोगां के पाछे? नहीं, मेरे न्यू समझ में कोनी आवे। शुरुआत इसने करी थी ना कि मन्ने। देश जहान का झूठा और इसते गंदा एक भी कोनी, और ये फिर भी इसका गेल हो रही। फिर बाबू, इसमें थारी भी तो गलती है। सही कहा करे स्याणे माणस, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। थमने भी तो बेरा होणा चाहिए था, अक थारा बेटा कड़े चाल रहा है। ए बेटा, मन्ने बेरा सै के यो इसा लिकड़ेगा, और मैं तो कई दिन तै इसका गेल गेल हो रहा सूं, नू देखूं यो कड़े जा सै अर कड़े बैठा सै, किसकी संगत में सै। अरे बेबे, चल म्हारे पे तो गलती होगी, इब इसका के भरोसा, यो आगे ठीक रहवे ना रहवे। फिर तू के चाहवे है? तन्ने लेके जाणा है, ले जा, तन्ने ही बेरा पड़ जाएगा। म्हारी बहू तो हम ले जावांगे, तम ले जाओ ना। ठीक है। चाचा, किसी बात करो, मेरा घर ना तो धणी है, इसका क्या तार घालूंगी मैं? वो तो चौड़ा माथा आला सै, गंजी टाट सै। ना ना बेबे, मैं के करूं इस बेकार आदमी का? के करेगी उसका? जीसा भी है नी, बहुत बढ़िया है। ये बेरा पट गया। अरे मेरा बाबू मन्ने आप ब्याह देगा। ना, ब्याह देगा क्या ने? ले जिए तेरा बाबू ने, ले लिए तेरा जीजा गेल फेरे। मन्ने कोनी चाहिए इसा जी। ए बेबे, कोनी चाहिए। छोड़, चल पूजा घरां, अपना के काम। क्या ने जाओ, इसने तो ले जाओ लड़िया। ना ना, हमने कोनी इसे गंद की जरूरत। ले जाओ। चल, तू आड़े ही बैठ जा। इब अपना बॉडी बना दे बैठ के, ठीक सै? चल। गलती होगी।